मु सत्कर्मर प्रमाण देउथिबा भक्ति मु पुणी मानव को सत्कर्मी कराउथिबा पूजा। श्री विष्णु नारद और लक्ष्मी प्रश्नर उत्तर दियंती। बीरेणी को अमान्य करी दीति दक्ष प्रजापति आशीर्वाद प्राप्त करे। बरांगी और बजरंगर विवाह दीदीर शर्त स्वीकार परे संपन्न हुए। शक्ति माता प्रसन्न हो। ओम ऐं ह्रीं क्लीं शक्ति माता प्रसन्न हो। ओम ऐं ह्रीं क्लीं शक्ति माता प्रसन्न हो। हे शक्ति माता, हे माँ जगदम्बे, हे वरदायिनी माँ, तमे आम उपरे प्रसन्न हो। हे भक्तों उपरे कृपा कर माँ। हे शक्ति माता, हे माँ जगदम्बे, हे वरदायिनी माँ, तमे आम उपरे प्रसन्न हो। हे भक्तों उपरे कृपा कर माँ। हे शक्ति माता, हे माँ जगदम्बे, हे वरदायिनी माँ, हे शक्ति माता, हे माँ जगदम्बे, हे वरदायिनी माँ, तमे आम उपरे प्रसन्न हो। हे भक्तों उपरे कृपा कर माँ। हे शक्ति माँ, हे माँ जगदम्बे, हे वरदायिनी माँ, हे माँ जगदम्बे, आपण आम उपरे प्रसन्न हुंतु। पर्वतराज हिमालय, महाराणी मैना, प्रणाम माता। प्रणाम माता। प्रणाम। मु तुमर भक्ति रे प्रसन्न। निजर इच्छित वरदान माग। निजर इच्छा प्रकाश रे संकोच करनी। केमिति संकोच न करिबु माता, केमिति संकोच करिबुनी। मातृशक्ति जगदम्बा को पुत्री रूप में प्राप्त करिवार इच्छा को प्रकाश करिवारे आमे केमिति संकोच न करिबु माँ। महाशक्ति मानक मानवीय अवतार पछरे दुर्लभ मनुष्य जन्म प्राप्तिर अभिलाष सहित जन कल्याण आउ नवनिर्माण भावना निहित रही थाए, जो आसुथिबा भविष्यत यार अनुसरण करिब आउ निज जीवन धन्य करि पारिब। हे मातृशक्ति, सतरे कोन आपणक मानवीय अवतार सौभाग्य आमको प्राप्त हब। महाराणी मैना तथा पर्वतराज हिमालय, तुम दुहिंक पूर्व जन्मर सत्कर्मरु मोर माता पिता हेबार सौभाग्य तुमको ही प्राप्त हेब। आमको आम सौभाग्य उपरे विश्वास होनी माता। मोर उपस्थिति प्रतिटी संदेह, प्रतिटी अविश्वास को समाप्त कर दे थाए। मु अति शीघ्र तुमर पुत्री रूप में मानवीय अवतार धारण करी। तुम दुहिंकर मंगल हेउ। प्रणाम माता। प्रणाम प्रणाम माता। माता। अभिनंदन, अभिनंदन महाराणी। तुमको शीघ्र ही जगदम्बा शक्ति माता हेबार सौभाग्य प्राप्त है। आपण को भी अभिनंदन पर्वतराज। आपण जगदम्बा शक्ति पिता हबार गौरव प्राप्त करिवे। सतरे महाराणी। ओम महागणेशाय नमः स्वाहा। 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 ओम महागणेशाय नमः स्वाहा।
आसन्तु कश्यप आश्रम को आपण को स्वागत कहतु मु आपणकर की सेवा करि परिबी संभवतः आपण मते चिन्हि पारलेनी प्रजापति कश्यप ऋषि आपण सत्य कहउछंती मु प्रजापति बरांग आउ ये मो पुत्री बरांगी दक्ष प्रजापति आदेश अनुसार मु आपणक आश्रम उपस्थित होईछि। आपण कृपा करी मो पुत्री को निजर पुत्रवधू रूप स्वीकार करंतु। तू दुष्ट इंद्र सहित मित्रता करी मोर अपमान करिछु। एबे तू मोर पुत्र बनाइबारे भी योग्य नुह। सेमिति कहतुनि माता, इंद्रर व्यवहार मित्रतापूर्ण थिला। माता डाकना तू मते जेउ पुत्र निज मातार मनोकामना पूर्ण करी न पारे तार पुत्र होई रहिबार भी कौनसी अधिकार नहीं। ना तू मोर पुत्र आउ ना मु तोर माता। सेमिति कहतुनि माता, मते माता संबोधन कर ना बजरंग। तू छलनाकारी देवतांक षड़यंत्र रे पड़ी मते मते अपमानित करिछु। मते क्षमा करंतु माता। क्षमा? मु तते क्षमा करि पारे किंतु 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 कौन माता, आपण आज्ञा करंतु। तू मोर आज्ञा पूर्ण करिबार योग्य होई नाहो बजरंग। किंतु तू जदि मोर गोटिए वचन पूर्ण करू तेबे तते क्षमा करा जाई पारे। की वचन माता? तोर हबाकु थिबा पुत्र मो प्रतिशोध पूर्ण करिबार कार्य करिब। मो पुत्र? हाँ, मोर पूज्य पिता दक्ष प्रजापतिंकर भविष्यतवाणी अनुसारे मो पौत्र दैत्य शक्तिर अभ्युत्थान करिब। किंतु तू निजर भीरुत्वरे जेमिति ताकु प्रभावित करिबुनी। मो वचन देउछि माता, आपण जहा कहिबे मु ताहा ही करिबी। पिताश्रीଙ୍କ भविष्यतवाणी अनुसारे ए पर्यंत तो तोर विवाह प्रस्ताव आसी जिबार थिला। आसन्तु देवी दीति। हाँ? प्रणाम पिताश्री। ए अपरिचितଙ୍କ सहित मो कक्षरे प्रवेशर कारण? देवी दीति ए अपरिचित माने खूब शीघ्र तुम संपर्कीय हेबाकु जाउछन्ति। मोर संपर्कीय? आश्चर्य हुअनि देवी दीति, ये प्रजापति बरांग निजे तुमर भावी पुत्रवधू बरांगी को नहीं एठारे उपस्थित होइछन्ति। धन्य धन्य पिताश्री, आपण धन्य। प्रजापति बरांगଙ୍କ पुत्री बरांगी, तुमे मोर पुत्र बजरंग को पति रूपरे सेतेबेले पाइब जेतेबेले मते विध्वंसक शक्ति संपन्न गोटिए दैत्य पुत्र प्रदान करिबार वचन दब। आपण निश्चिंत रुहंतु देवी द्विती, मो पुत्री आपणकर समस्त आकांक्षा पूर्ण करिब। मोर वचन आपणकठु नुहे, आपणक पुत्रीठु आवश्यक। प्रजापति बरांग, मो पिताश्री जहा किछि भी कहिचंती माता, मु ताकु अवश्य पूर्ण करिबी। ताहेले मु ए विवाह प्रस्ताव को स्वीकार कली। आपणको विवाह आयोजन शीघ्र करबाक हेबो।
ପ୍ରଜାପତି ଦକ୍ଷଙ୍କ ବାକ୍ୟାନୁସାରେ ଏ ଦୁହିଁଙ୍କ ବିବାହ ପୂର୍ବ ନିଶ୍ଚିତ। ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ନିଜ ପୁତ୍ରୀକୁ ନେଇ ଆପଣଙ୍କ ସେବାରେ ଉପସ୍ଥିତ ହୋଇଛି। ଏଇ ମୁହୂର୍ତ୍ତରେ କଶ୍ୟପ ଆଶ୍ରମରେ ବିବାହ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମର ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଉ। ଏ ମଙ୍ଗଳ କାର୍ଯ୍ୟରେ ତୋର କଣ କାମ ଅଦିତି? ମୁଁ ଦେଖୁଛି ତୋର ଦୁଃସାହସ ବଢି ବଢି ଚାଲିଛି। କିନ୍ତୁ ସ୍ମରଣ ରଖ, ମୋର ଆଗାମୀ ବଂଶଧର ତୋ ପୁତ୍ର ଇନ୍ଦ୍ରର ସର୍ବନାଶ କରିବ। ଦିଦି ଶାନ୍ତ ହୁଅ, ଦିଦି ଶାନ୍ତ ହୁଅ। ମୁଁ ଯାଇ ସେତେବେଳେ ଶାନ୍ତ ହେବି ଯେତେବେଳେ ଏ ଦୁଷ୍ଟ ଅଦିତି ନିଜର ଅଶୁଭ ଛାଇକୁ ନେଇ ଏଠୁ ଚାଲିଯିବ। ଏ ତୁମେ କଣ କହୁଛ? ମୁଁ ସତ୍ୟ କହୁଛି। ଏଇ ଦୁଷ୍ଟ ଅଦିତି ପାଇଁ ମୋ ପୁତ୍ର ବଜ୍ରଙ୍ଗ ଦୈତ୍ୟ ହୋଇଥାଇ ବି ଭୀରୁ ସିଦ୍ଧ ହେଲା। ଏବେ ମୁଁ ମୋ ପୌତ୍ର ଉପରେ ୟାର ଛାୟା କେବେ ବି ପଡ଼ିବାକୁ ଦେବିନି। ଚାଲିଯା ଏଠୁ, ନଚେତ୍ ମୁଁ ତତେ ଅପମାନିତ କରିବା ପାଇଁ ବିବଶ ହେଇ ପଡ଼ିବି। ଚାଲିଯା। ଅଦିତି, ଇଏ ତୁମେ କିଛି ଠିକ କଲନି ଦିଦି। ମତେ ଉଚିତ ଆଉ ଅନୁଚିତର ପାଠ ପଢେଇବାର ଦୁଃସାହସ କରନି। ତୁମ ବିମାତା ଅଦିତିର ଛାଇ ଆଉ ଏଇ ଦୁଷ୍ଟ ଋଷିର ସଂସ୍କାରଠୁ ଦୂରେଇ ରହିବ। ଏ ଦୁଷ୍ଟ ଋଷିର ଆଶୀର୍ବାଦ ତୁମ ଦୁହିଁଙ୍କର ଆଦୌ ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ। ପ୍ରଣାମ ମାତାଶ୍ରୀ। ତୁମ ଦୁହିଁଙ୍କ ଉପରେ ମୋ ଆଶୀର୍ବାଦର ଅଭୟ ଛାୟା ଅଛି। ପ୍ରଜାପତି ବରାଙ୍ଗଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ କର। ଦେବୀ ଦିତିଙ୍କ ସମସ୍ତ ଆକାଂକ୍ଷାକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରି ତମେ ମୋ ବଚନକୁ ରକ୍ଷା କରିପାରିବ ପୁତ୍ରୀ। ତୁମ ଦୁହିଁଙ୍କ ମଙ୍ଗଳ ହେଉ। ଗୋଟେ କଥା ପଚାରିବେ ସ୍ୱାମୀ? ଗୋଟିଏ ନୁହଁ, ହଜାରଟା ପଚାର। ତୁମ ମୁହଁରୁ ବାହାରୁଥିବା ଭାଷାରେ ମୋ ମନରେ ବୀଣା ଝଙ୍କୃତ ହେଉଛି। କୁହ ପ୍ରିୟେ କୁହ। ସ୍ୱାମୀ, ମାତାଶ୍ରୀ ଆପଣଙ୍କୁ ଭୀରୁ କହିଲେ କାହିଁକି? ଏ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବା ବେଳେ ତମ ମୁହଁରୁ ନିର୍ଗତ ଭାଷା ମୋ ସ୍ୱାଭିମାନକୁ ବଢ଼ାଉଛି। ଇଏ ମୋ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ନୁହେଁ ସ୍ୱାମୀ। ମୁଁ ବିମାତା ଅଦିତିଙ୍କ ପୁତ୍ର ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ମୋର ମିତ୍ର କରିଦେଲି। ବରପ୍ରାପ୍ତ ଶକ୍ତି ସମ୍ପନ୍ନ ହୋଇଥାଇ ବି ମୁଁ ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ସ୍ୱର୍ଗ ସିଂହାସନରୁ ବିତାଡ଼ିତ କରିନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ମାତାଶ୍ରୀଙ୍କର ମୋ ଉପରେ ରାଗ। ଏବେ ତ ମୋତେ ମାତାଶ୍ରୀଙ୍କ ଇଚ୍ଛା ପୂର୍ଣ୍ଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ସେସବୁ ବଚନ ତ ତମେ ଦେଇ ସାରିଛ ପ୍ରିୟେ। ସେ ବଚନ ସହିତ ଏବେ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାଭିମାନ ବି ଯୋଡ଼ି ହୋଇଛି ସ୍ୱାମୀ।
ଯାହା ଆପଣ କରିପାରିଲେନି ତାକୁ ମୁଁ କରି ଦେଖେଇବି। ମୁଁ ଆପଣଙ୍କ ମାତାଶ୍ରୀଙ୍କୁ ଏମିତି ପୌତ୍ର ପ୍ରଦାନ କରିବି ଯିଏ ତ୍ରିଲୋକରେ ଦୈତ୍ୟଙ୍କ ନାଁ ଅମର କରିବ, ସବୁ ଦିଗରେ ଦୈତ୍ୟ ଜାତିର ସମ୍ମାନ ବଢ଼ାଇବ। ଶ୍ରୀ ମହାଗଣେଶଙ୍କ ଇପ୍ସିତ ସଂସାରକୁ କେବଳ ମୋ ପୁତ୍ର ହିଁ ନିଜ ଇଚ୍ଛାରେ ଶାସନ କରିବ। ଶ୍ରୀ ମହାଗଣେଶଙ୍କ ଇଚ୍ଛାରେ ସଂସାରକୁ ନିୟନ୍ତ୍ରିତ କରିବା ନିମନ୍ତେ ବରାଙ୍ଗୀ ନିଜ ପତିକୁ ବଚନ ଦେଇଦେଲା। କିନ୍ତୁ ଏହା କ'ଣ ସମ୍ଭବ ହେବ? ଏ କଥାର ମାନ କେବଳ ପରମଦେବ ଶ୍ରୀ ମହାଗଣେଶଙ୍କ ଇଚ୍ଛା ଉପରେ ନିର୍ଭର। ଶ୍ରୀ ମହାଗଣେଶଙ୍କ ଇଚ୍ଛା ଅନୁସାରେ ସେ ସମୟ ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେଉଥିଲା ଯେତେବେଳେ ମାତା ଶକ୍ତିଙ୍କୁ ନିଜ ବଚନ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ମାତା ଶକ୍ତି ମହାରାଜ ହିମାଳୟ ଆଉ ମହାରାଣୀ ମଇନାକୁ ବଚନ ଦେଇଥିଲେ ଯେ ସେ ନାରୀ ଅବତାର ଧାରଣ କରି ତାଙ୍କ ପୁତ୍ରୀ ରୂପରେ ଜନ୍ମ ନେବେ। ସେ କାର୍ଯ୍ୟକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବା ନିମନ୍ତେ ଶ୍ରୀ ମହାଗଣେଶ ପ୍ରକଟ ହୁଅନ୍ତି। ହେ ମାତା ଶକ୍ତି, ପର୍ବତରାଜ ହିମାଳୟ ତଥା ମହାରାଣୀ ମଇନାଙ୍କୁ ଦେଇଥିବା ବଚନକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବାର ସମୟ ଆସିଛି। ହେ ମାତା, ଆପଣ ନିଜ ଅବତାରର ଦିବ୍ୟ ପ୍ରାଣ ଜ୍ୟୋତି ମହାରାଣୀ ମଇନାଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କ ନାରୀ ଅବତାର ସଂସାରର କଲ୍ୟାଣର କାରଣ ପାଲଟିବ। ପରମ ଦେବ ଶ୍ରୀ ମହାଗଣେଶ ଆପଣଙ୍କ ଇଚ୍ଛା ପୂର୍ଣ୍ଣ କରିବା ପାଇଁ ମୁଁ ବିଧିର ବିଧାନ ଅନୁସାରେ ମହାରାଣୀ ମଇନା ତଥା ପର୍ବତରାଜ ହିମାଳୟଙ୍କର ପୁତ୍ରୀ ରୂପରେ ପୁଣି ନାରୀ ଜନ୍ମ ନେବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ବ୍ୟକ୍ତ କରୁଛି। ଏଥିରେ ହିଁ ସଂସାରର ମଙ୍ଗଳ ମାତା ଶକ୍ତି। ପରମ ଦେବ, ଆପଣ ବି ମୋତେ ପୂର୍ବ ଜନ୍ମରେ ଦେଇଥିବା ବଚନ ଅନୁସାରେ ମୋ ପୁତ୍ର ରୂପରେ ପ୍ରକଟ ହେବେ।